जय श्री कृष्णा, राधे राधे। या है कुबेर जी री कहानी है, धन वाला कुबेर जी। कुबेर जी है, आज धन में खूब रो भंडार भरियो लोगों, कुबेर जी जैसो धन कंडे कोड़े। एक दिन कुबेर जी ने गरब आई गयो के मूं सब देवता ने क्यों नी वे जो मारा घरे नोतो देऊं अने सब रा धन रा भंडारा वताऊं। जदी ये यूं करता लगा कुबेर जी है, आज भोलेनाथ कोड़े गया कैलाश पर, के भोलेनाथ जी, आपने आमंत्रण देई रूं, मारा घरे नोतो देवा ने आयूं, आपने मने आवणो पड़ेगा भोजन रे लिए। आज भोलेनाथ ने सब पतो पड़ी गयो के अणी कुबेर ने है, आज थोड़ो धन रो गरब वेई रो है। वाह भाई, तो धन रो गरब वेई रो तो भोलेनाथ क्यो के मूं तो आई सकूं नी, कणी कार्य में फस्यो लको हूँ, अमाती मैं नी आई सकूं, मारा गजानंद जी ने भेजूंगा। तो कुबेर जी क्यो कोई भी आवो मारा आड़ी, मने तो सब रो धन बतावणो। वाह भाई, तो गजानंद जी आई गया, अनेक देवी देवता ने बुलाया, सब आई गया है। गया है तो वटे जाई ने आज अबे कुबेर जी गजानंद जी पहुंचा। धीरे धीरे कुबेर जी कई करे, सब है जो धन रो वखाण करे है, मार पा यो है, वो है, यो है, सब धन। अबे गजानंद जी ने पतो पड़ियो, ओहो, ये तो कुबेर तो धन रो अभिमान रो भरियो लोको है, जो मने धन वतावा ने लायो, भोजन रो कार्यक्रम तो कम करी रो। झट गजानंद जी रे पांच ही पकवान, होना री थारी, चांदी रा कटोरा, सब ने पूत पांच ही 33 आना, 32 आना भोजन परोस्यो है। गजानंद जी देखीन बोलिया, तो अबे अणी कुबेर ने तो अपने कई न कई बतावणो पड़े, धन रो अभिमान करनो बहुत बुरी बात है। बात है तो कुबेर जतरो परोसे, जतरो कुबेर रो गजानंद जी सब खाई जा, सब जतरो जतरो लावे परोसियो लोगो सब खाई जावे। खाता खाता, खाता खाता के कुबेर जी खत्म हो गयो। कुबेर जी ने के और लावो, के वो पड़ियो वो लावो, फलाणो पड़ियो, ढींको पड़ियो, रसोई में भंडारो पड़ियो, वो लावो, सब गजानंद जी खाई जा। कुबेर जी रो घरुण तोड़वा रे लिए गजानंद जी सब समाप्त करी काढ़ियो है। जदी अबे कुबेर ने पतो पड़ी गयो, ओहो, मारा अहंकार रो गजानंद जी ने पतो पड़ी गयो जो मारो बदलो लेई रहा है। झट कुबेर तो है पगा में पड़ी गयो, गजानंद जी मने माफ करो, मारी मंशा, मारी भावना जा ही जो आप पहचानी काढ़ियो, मारो अहंकार तोड़ी दीदो है। जब देवी देवता सबने भोजन परोस्यो है, सब खादो है, अन कुबेर है खुश वेई, अन गजानंद जी सब लाडू देई दीदा है गजानंद जी ने। झट गजानंद जी तो चालता चालता आया है, मूसक माथे धीरे धीरे पेट तो भराई रो है। झट गजानंद जी रो मूसक तेरो वजन भार नी चल्यो, संतुलन खोई गया, जो गजानंद जी पड़ी गया है, पड़ी गया। तो वणारा गाबा है जो सब गंदा वेई गया है। गजानंद जी झट उठा वे झाटक वाला अटी अटी देखे, कोई मने देखी तो नी रियो है। तो ऊपरू है आकाश में चंद्रमा देखी रहो तो हंसी करी रहा, ओ गजानंद जी के कटू आवाज है, गजानंद जी, हा, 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 हा। गजानंद जी माथे है जो चंद्रमा खुश वेई रिया है, हंसी उड़ाई रहा। झट चंद्रमा ने माथे गुस्सो आयो गजानंद जी रे, के जा तो है जो चांद रो थारो नाश वे जी, चांद निकलेगा कोई नी, अंधेरी रात में डूबी जागा। झट हराप दीदा है, प्रकाश अंधेरो वेई गयो है, प्रकाश अंधेरो वेई गयो है। हराप देते ही ना तो जदी चंद्रमा पगा में पड़ी गयो, ओ मने माफ करो, के चंद्रमा थे मारी हंसी उड़ाई, माफी तो तने देऊं नी। हाँ, जो अमावस रा दन है जो पूरो चांद नजरे आवेगा नी। हाँ, धीरे धीरे बढ़तो लोगो पूनम रो चांद पूरो नजरे आवेगा है। जटू है जो कटोसी, पाछो उल्टो कटोसी वे तो अमावस ने नजरे आवे नी। अने पाछी अमावस धीरे धीरे बढ़े पूनम रो चांद पूरो नजरे आवे। आज अणी लिए है कोई अभिमान, गरुण, पयारो कोई बतावो मती। देखो कुबेर ने गजानंद जी बताया है। जैसा सबने सीख मिलेगा। बोलो गजानंद महाराज की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।